संगवारी हो, जोहार, जय सिया राम, जय माता दी, जय माता बमलेश्वरी। और अभी अभी मैं आज मैं डोंगरगढ़ आए हवं कुत्ता लेके, लका संग लेके, होंडा में, होंडा ला। हाँ, मैं फिलहाल अभी पहुँचे हमन हा स्टेशन रोड, यहाँ भयंकर आंगनबाड़ी में जात हन। थाना क्रॉस करत हन। और इसी बीच संघर के हमर गुरुजी जी, हमर गुरुजी चिन्हत हो, ओदे जात हे स्कूटी में सर ह, जाकर फलानी हरे ते इंतजार करते हुए। और इसी बीच हम लोग पहुंच गए हैं वृंदा कम्युनिकेशन, वृंदा मोबाइल रिपेयरिंग सेंटर, वृंदा मोबाइल शॉप में। इहाँ हमन ह सेकंड हैंड मोबाइल खरीदे बर, बनवाए बर, बेचे एवं का कहे जाते हैं इसकी कथे। तो हमन पहुंच चुके हैं वृंदा मोबाइल शॉप। आवव, वृंदा मोबाइल शॉप के संग हम लोग आप सभी को जोड़ने का प्रयास करते हैं। वृंदा मोबाइल शॉप के गुंडा मन हा दे आधा आधिया कतरी म खुसर के का का करत संगवारी हो। हाँ, हाँ। और एक कोती भैया मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। राम राम भैया। और ये यहाँ के मैनेजर भैया, ये हम मालिक हरे। हाँ, मालिक है भैया। आप मालिक बनने के बाद कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है जी, बता। ये मुंशी जी है हमारे। काकर बर लेवत हस? मोर बर लेत हूँ, मोर बर। ये भाई के शादी होवइया हे अभी, तो कौन अगले महीने सगाई भाई के, देख ले रहा हो। हाँ। अब वो भाई ह अपन परेशान हे, अब सेटिंग से अभी बात करत हे मोबाइल में, वीडियो कॉल में देख सकत हे। और ये हरे काका इनाम ल जीते भाई मन ये। और ये हरे काका धनेश, फोटोग्राफी के लिए संपर्क करें। बिल्कुल, बिल्कुल सर, फोटोग्राफी के लिए संपर्क करें हमारे स्टूडियो चैनल। और जुन्ना खतेड़वा सेकंड हैंड मोबाइल के लिए संपर्क करें यहाँ पर। हाँ, बात नहीं बोला। हाँ, हाँ। ये दे, एक से एक खतरनाक खतरनाक मोबाइल सकेल के रखे हे। ये दे, संगवारी हो, देख सकत हो। ओहो। और इसी बीच नवा नवा कस्टमर लोगों का आगमन होता हुआ। आईफोन लेबो ना, आज तो बेचारे समझ के आना मन। जतका भाई मन कमेंट करत हो, सब झन ला धन्यवाद, डौका मन ला। और क्या गजब के लगत माहौल हे, मजा आथे। और पुरुषोत्तम यादव जी डोंगरगढ़ के रहवइया, जे ह आजकल रिकॉर्डिंग डांस के जज हरे हमर कोती के फेमस, चाहे मोर ही कहाथे, मतलब मोर से कहीं कहीं बूता होही ओकर। हो सके तो ओकर घर डहन जाहूँ, कुर्ता उर्ता सिले का करे तो। तो मनीष भाई, का साग है यार? एकदम कचर कचर गोठियात संगवारी हो, समझ नहीं आत हे, मैं एकदम बाहर तक जाता हूँ। एदे लेबो का एदे? अल्ट्रा हवे का? नोट वाले। एप्पल के 4, 4.5 हजार तक देखावे। नगा। संगवारी हो, युवांश बाबू, धन्यवाद भाई युवांश। कोन गाँव के हस यार? हेलो, हेलो, कोन गाँव के हस भाई? मस्त लगत हे। नाम ही तो तगड़ा हे भाई। हमर दाई ददा मन पता नहीं कैसे कैसे रखिस ते। हमर मन के नाम हे युवांश वगैरह टाइप के, नहीं, एकदम नया टाइप के, मजा आथे। भयंकर एक से एक एप्पल मोबाइल हे संगवारी हो दुकान में, सेकंड हैंड। कोई चाहिए होही तो ले लूहू। वृंदा मोबाइल शॉप, डोंगरगढ़, थाना चौक, संपर्क करें। फोकट में प्रमोशन। चाय भर पियाथे ये मन, कुछ नहीं करता। और टी शर्ट दूहूँ कहिके हे, एक आधी आवे कहिके। फिर मोर नाप के नहीं हे, झोलंगा हो जाही कहिके नहीं दे। कैसे ढंग से देखत नहीं हो यार, देखिए मैं सब कहाँ झपा के हो, मर गए कहाँ। जय श्री राम भाई, सुमित भाई, जय श्री राम। सब बने बने गा, लोग लइका मन गा, तो देवारी पर सब व्यवस्था रखबे भाई, तगड़ा वाले। संगवारी हो, खतरा वाले आए। तगड़ा ही। अरे खोजे ल जाथन ते मिले नहीं भाई, गऊ। बाद में डालत दिखत हे। नहीं, ये भी कहात गा संगवारी हो, सब बने बने हे, मस्त हे। और दिखात आप मन ला। मस्त। भाई मन जुड़े हे। और भैया पानी पियत हे, मस्त व्यवस्था करा हे संगवारी मन। दे पैसा कमात हे, कहाँ से करही, त यही सब दुकान ला बनाइस हे अभी ये मन ह। और मोला, हाँ। बड़े मोबाइल में रखो, उतना ही स्टोरेज है। और कहाँ चले से आज संजू? मोर बर मोबाइल देख ले रबे तो गा भैया संजू। यूट्यूब में। त संजू भाई, ते मोबाइल ला देख ले रहूँ, देखे हूँ, वहाँ अब्बड़ का देख डरे हूँ। ते बिल्कुल झोरा भर पैसा धरो, चुपचाप निकल। पूरा नवा नवा कुर्ता उर्ता ले हे भी देवारी बर भाई मन बर, मस्त लगत हे मन ह। वृंदा मोबाइल शॉप के हमर संगवारी मन आगे से कस्टमर मन ला घलो देखो कि कहात हे, सेकंड हैंड लेते दिए मन ला। अच्छा, वो सेंसर नहीं होगा। तेने मांगा था ते? बहुत सेकंड हैंड मोबाइल दिखाइए, 4 तक, 4.5 तक देखो। अच्छा क्वालिटी में, सुंदर, टिकाऊ, सुशील, घरेलू टाइप की चाहिए। नहीं, ओको पोको मत दिखाना, कंपनी में दिखावे। अरे, कहाँ चले मनीष? अभी टूरी खोजे ले गे रहेंव संगवारी हो, आज रीता हूँ। अउ तरवा धर ले रहेंव मैं, हमन मिलत नहीं है। मोर खतम होई बताऊ। कहीं तुम्हार पता वता होई बताऊ साले मोर ले। जब मैं भाव आ सकूँ। तो संगवारी हो, बड़ जोरदार लगत हे आज, बहुत दिन के बाद वृंदा मोबाइल शॉप आए हूँ। सेठ ह बहिरी में बैठे हे, अभी मस्त काकर संग गोठियात हे। अउ हमन ह बिगड़ाहा मोबाइल ले, तगड़ा वाले मोबाइल साथ के लाए हे। सैमसंग के तगड़ा मोबाइल साथ के लाए हे भाई, एकदम ताबड़तोड़, 5800 के। मत ना, मत गुदगुदाना। अरे, लाइव आए। ये हमर भाई, कुंवारा भाई, एकरो टूरी खोजत हो, एकर बाबू मोला बोलत रहिसे, एकर बर टूरी खोजने की, देख ले रहा। जय जोहार भैया, जय जोहार। जतका झकास झकास मन हावो, कमेंट कर दू। मोर बर दीपावली के गाड़ा गाड़ा बधाई हे भैया, आप जम्मो संगवारी मन ला। मोबाइल सस्ता हे। मोबाइल में अभी ऑफर चलत हे, हमर भैया हे। मोबाइल सस्ता हे, सेकंड हैंड लेत हे ना वो मन। ए देख, ए दे मन ला ला हे, दे रे भैया। एंड्रॉइड में वीडियो बनात नहीं बनत करके। राम राम। सेठ ला के जाने लाइव? अभी 11 झन हो गए, बोले, जुड़ेगा, जुड़ेगा ना। कौन अभी कौन तो चालू कोई कुछ नहीं बोलत। अभी सब चुप हो गए। मोर बर मोबाइल देख ले। हाँ भैया, हमर दुकान में आबे का? वो बता तो मैं यहाँ, ये हमर दुकान में आबे। सहसपुर के हरे। दीपावली आने वाला है यार, चुंदी कटाना है। बिल्कुल कम हो गया साली, 3 हो गया। अभी कोई एकर के चुंदी कहाँ चली? एकर के इसलिए पोर्ट हो ना, इसलिए कहे तीस साल है, उखन के हैं। तो अभी अभी हमारे पास कोरी खरीद का मोबाइल आया है, देख सकते हो। ये हाँ, तगड़ा टाइप के है संगवारी हो। और एमे सब ला सांटना है। ये साले टूरी खोजे टाइप के हरे हुआ। कते पसंद है, कते मोर समझ नहीं आते। आठ झन आ गया। वो अपने अपन कम ज़्यादा, कम ज़्यादा हो जाए। ठीक है भैया। वो ज्यादा रथे, वो भले आठ झन दिखत हे। हाँ। वो ह कम ज्यादा, कम ज्यादा होत रही। तो कौन सा लेंस संगवारी हो, आप जम्मो झन बताहू। अब मोला सब्जी ले जाना है यार। काला मीठा वीडियो बनाए बर बुला रहा है। भाई। 0, 0, 0। एक हिसाब में वही बस सुंदर और सुशील टाइप के दिखत हे। हाँ। का है? का है रे? हाँ, ये एक सुंदर टाइप के लगा। देख लेना। तो संगवारी हो, राजा भगत जी, जय राम भाई, जय राम। जय राम भाई, सब बने बने गा तुम्हर कोती गा? पानी पसिया पियत हो नहीं? ओम नमो भगवान। मोबाइल ले घलो आहन, फिर ग्राहक करी दुकान में भी। खतरा टाइप के कंजक लगत रहा। ओए, हाय भाई, हाय, हाय। कोन कोन गांव के हरो भाई, नाम वाला लिख दे करो यार। नहीं है तुम्हरन के कहता, तुम्हर गांव कोती जात आत रथों। कतेको बढ़िया से मिलबो। मोर टॉप फैन। अरे वाह। सिंधु यमनी जी, सुमित कुमार जी। अच्छा, टॉप में चलत हे अभी हमर स्टूडियो ह। टॉप में है भाई, तगड़ा। जे जेला मोबाइल चाहिए, तेमन तुरंत तुरंत फोन पे मारो जल्दी से। ओदे डॉलर वाले चिन्ह दिखात हे, तेमे बिल्कुल रुपीस वाले चिन्ह दिखात हे, तेमे जाओ, कोचक देव। राजा राजदीप, अरे खतरनाक टाइप के कौन से लैंग्वेज में लिखे हैं नाम ला? मेरा नाम सोनू है, मेरा एक दो सवाल है। बिल्कुल भी आपका सवाल बोलिए। ये तो मतलब ना भैया, 1700-1800 में बेचे होगा। स्वागत है, स्वागत है, सवाल आपके। सोनू जी। 900 रुपये डिस्प्ले लग गया। राजदीप 49। भारी कल्लई गजवा, ये हिंदी का मतलब क्या होता है? अरे दादा रे, गजवा ये हिंदी का मतलब क्या होता है? अब एकर मतलब ला महूँ नहीं जानों, काबर कि हम पढ़े वढ़े घलो नहीं हन भैया। गजवा ये हिंद का मतलब, हिंद मतलब तो हमर ये हो गए, गजवा ए हिंद मतलब ये इस्लामिक वर्ड हरे। नहीं जानों बड़े भाई, क्षमा चाहत हूँ भाई, मेरे को नहीं पता है इसका मतलब। बने चेक कर लेगा, टच वच, ज्यों त्यों, कैमरा कैमरा सब देख ले भैया। This message is held for review. बिल्कुल रिव्यू में जाएगा ये वाला मैसेज। इसका मतलब तो हमें पता नहीं है बड़े भैया। लेना बता ना नागेश भाई। चलत हन रे। बाहर हे का? हैं? मोटोरोला हे? तुमन तो रात दिन बनात हो, कब ना? हाव, हाव। मोर इसने वाला हेडफोन। हाव। तो संगवारी हो, भयंकर टाइप के रिक्वेस्ट चलत हे वीडियो बनाए बर, तो एक आध ठो मैं वीडियो बनात हूँ अभी फिलहाल। आप जम्मो झन लाइव में जुड़े हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। आप जम्मो झन साधुवाद। और ऐसे ही मया दुलार बनाए रखू, जियत रहू, जागत रहू, खावत रहू, पियत रहू। और अभी देवारी बर कुम्हड़ा कोचई भेजवाहू। और काकर गाँव मही होथे, तो कमेंट करके बता दो संगवारी हो, काबर मही का एकदम आवश्यकता है, मही नहीं मिल पात हे, तो बिल्कुल मही वही बताओ। काकरो घर मही होई त बताबे गा। उच ले महूँ कहा तो मही वही बताओ, कोचई अउ कुम्हड़ा घलो। ओकर बिना ठसा नहीं परत हमर मन के काम बुता, है ना? तो बिल्कुल चले। लव जिहाद क्या होता है? इसको हम हाइड करेंगे। अब पता नहीं बड़े भाई, तो क्वेश्चन खतरनाक है, तो अभी जुड़ते रहने हैं। तो तैयारी चलत हे भैया हो, तो हमन के ताबड़तोड़ टाइप के देवारी तिहार के, बिल्कुल देवारी तिहार। कैमरा देख ना, कैमरा बता ना, बोला कैमरा मत देख के बता। नहीं, कॉम्बो वाले कोई काम नहीं। ये का है कर? क्लियर तो हे गा? ये नहीं खुले ना? नहीं भैया, कोई गलती नहीं है, धन्यवाद। मुझे पता ही नहीं है आप जो क्वेश्चन कर रहे हो उसका, तो क्षमा चाहता हूँ मैं। हो गया? ग्रेट। Night mode. तो अभी भी संगवारी हो, हमन ला पसंद आए ये वाले मोबाइल, जेकर कैमरा ह, नहीं, नहीं, कॉम्बो चेंज हो गया तो छूना नहीं। ये वाले मोबाइल हमन ला पसंद आए, जेमे कि कैमरा आप जम्मो झन देख सकत हो, डबल कैमरा के साथ आप जम्मो झन दिखात हूँ मैं। ताबड़तोड़ लगत हे। ये भाई के कूला भी साफ दिखत, देख सकत हो। ये जूम भी कर सकत हो ना, कूला ल डबल जूम करत हूँ यहाँ। ये दे, मस्त क्लीन आ हे और कूला में स्टार हे। तो ये हिसाब से हमन ये वाले लेबो। ये ठीक है का? ठीक तो हे, ठीक तो हे। हाव, बने चलत हे दे, साँय साँय। ये कितना है? 8 128। नहीं, ये कतका है? अरे वैसे नहीं। 6 64, 6 64। ठीक है, ठीक है। तो संगवारी हो, चलते हैं, आगे कोती बढ़ते हैं। आप सभी जो ध्यान नहीं दे रहे हैं। हाँ, वही ठीक है। तो फाइनली अभी भी मोबाइल के खरीदारी ह होवत हे। तो अभी हमन ह सब चुपचाप हावे हैं। चलो सर, क्या नाम से रहेगा बताइए। समीर यादव जी। और अभी अभी सेठ का आगमन हुआ है, देख सकते हो। हाँ। 8817, आप भी? 881767 0680। 0680। अरे, तैं कोन हटा नहीं सको रे? कैसे कम हो गया है?